আপনার জীবনে যদি শত্রুর উপদ্রব থেকে থাকে, আপনি ধন ঐশ্বর্য ইত্যাদি পেতে চান এবং কোনো রকম নেগেটিভ এনার্জির প্রভাব থেকে আপনি এবং আপনার বাড়িকে রক্ষা করতে চান, এছাড়া মনের যে কোনো বাসনা পূর্ণ করতে চান, তাহলে আজকের ভিডিওতে হনুমানজির এই শক্তিশালী মন্ত্রটি অবশ্যই পাঠ এবং শ্রবণ করবেন। পঞ্চমুখী হনুমান হল হনুমানজির প্রধান রূপগুলির মধ্যে অন্যতম রূপ। অহিরাবণকে হত্যার উদ্দেশ্যে হনুমানজিকে এই রূপ ধারণ করতে হয়েছিল। পঞ্চমুখী হনুমানকে আরাধনা করবার পঞ্চমুখী হনুমান কবচের মতোই মহাশক্তিশালী মন্ত্র হল পঞ্চমুখী হনুমানজির স্তুতি মন্ত্র। পঞ্চমুখী হনুমানজির স্তুতি মন্ত্র, এই মন্ত্র পাঠ করবার বিধি: ভোরবেলা ব্রহ্মলগ্নে বা ব্রহ্ম মুহূর্তে ঘুম থেকে উঠে স্নান করে পরিষ্কার কাপড়ে কোনো পঞ্চমুখী হনুমানজির মূর্তি বা ছবির সামনে লাল আসনে বসে এই মন্ত্র পাঠ করতে হয়। পাঠের সময় ধূপ এবং প্রদীপ প্রজ্বলিত করবেন এবং অবশ্যই হনুমানজিকে লাল ফুল এবং সিঁদুর অর্পণ করবেন। কিন্তু যারা ভোরবেলায় উঠতে পারবেন না বা কর্মব্যস্ততার জন্য আপনারা এইসব নিয়মাদি করতে পারবেন না, তারা কি করবেন? তারা অবশ্যই রাত্রেবেলা শুতে যাবার আগে এই মন্ত্র শ্রবণ করবেন, হাত পা ভালো করে ধুয়ে এবং পঞ্চমুখী হনুমানজিকে স্মরণ করে এবং ভক্তি ভরে আপনার সমস্যার কথা এবং আপনার আকাঙ্ক্ষার কথা হনুমানজিকে জানিয়ে এই মন্ত্র শ্রবণ করবেন। এবার প্রশ্ন আসতেই পারে, এই মন্ত্র কতদিন শ্রবণ করতে হবে, কতবার শ্রবণ করতে হবে? সাধারণত প্রত্যেকটি মন্ত্রই 108 বার শ্রবণ করতে হয়, কিন্তু যদি হাতে সময় খুবই কম থাকে তাহলে আপনারা 21 বার শ্রবণ করতে পারেন এবং শ্রবণের সাথে সাথে পাঠ করতেই পারেন। এছাড়া আপনি যদি অফিসে থেকে থাকেন বা আপনার এমন কোনো কাজ যেখানে আপনি বাড়িতে বসে তেমন কোনো সময় করতে পারছেন না মন্ত্রটি শোনবার জন্য, তাহলে আপনি যে কোনো জায়গায়, বাসে, ট্রেনে, যে কোনো জায়গায় একটু সময় বার করে হনুমানজির এই শক্তিশালী মন্ত্রটি এক মনে শ্রবণ করবেন। যতদিন না আপনার মনোবাঞ্ছা পূর্ণ হচ্ছে ততদিন টানা এই মন্ত্রটি শ্রবণ করবেন। বিশ্বাস রাখুন, আমি ফল পেয়েছি, এছাড়া অনেক ভক্তরাই ফল পেয়েছেন। কেন কি কলিযুগের জাগ্রত দেবতা হলেন পঞ্চমুখী হনুমানজি। প্রিয় হনুমান ভক্তরা, চলুন এবার আমরা পঞ্চমুখী হনুমানজির স্তুতি মন্ত্র আমরা শ্রবণ করে নিই 21 বার। জয় শ্রীরাম, জয় শ্রীরাম, জয় হনুমান, জয় হনুমান, জয় পঞ্চমুখী হনুমানের জয়। ওম নমো ভগবতে পঞ্চবদনায় পূর্বাকাপি মুখে সকলা শত্রু সমরনায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চবদনায় দক্ষিণমুখে করলাবদনায় নরসিংহায় সকলা ভূত প্রেত প্রমাদনায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চবদনায় পশ্চিমমুখে গরুদায় সকলা বিষহরণায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চবদনায় उत्तरामुखे अधिवर्हाय सकला संपदकाय स्वाहा। ओम नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकला जन वशीकरणाय स्वाहा। ओम नमो भगवते पंचवदनाय पूर्वाकापि मुखे सकला शत्रु समरणाय स्वाहा। ओम नमो भगवते पंचवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय
नरसिंहाय सकलाभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाभिसहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलसम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पूर्वाकापिमुखे सकलशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलाभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाभिसहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलसम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पूर्वाकापिमुखे सकलशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाभिसहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलसम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पूर्वाकापिमुखे सकलशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाभिसहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलसम्पदकाय स्वाहा।
ॐ नमो भगवते पञ्चवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलाजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पूर्वाकापिमुखे सकलाशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलाभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाभिसहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलासम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलाजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पूर्वाकापिमुखे सकलाशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलाभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाभिसहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलासम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलाजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पूर्वाकापिमुखे सकलाशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलाभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाभिसहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलासम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलाजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पूर्वाकापिमुखे सकलाशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय
दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलाभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाविषहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलासम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलाजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पूर्वाकापिमुखे सकलाशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलाभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाविषहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलासम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलाजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पूर्वाकापिमुखे सकलाशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलाभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाविषहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलासम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलाजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पूर्वाकापिमुखे सकलाशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलाभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाविषहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय
उत्तरामुखे अधिवर्हाय सकला संपदकाया स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकला जन वशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पूर्वाकापि मुखे सकला शत्रु समरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकला भूतप्रेत प्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकला विषहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकला संपदकाया स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकला जन वशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पूर्वाकापि मुखे सकला शत्रु समरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकला भूतप्रेत प्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकला विषहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकला संपदकाया स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकला जन वशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पूर्वाकापि मुखे सकला शत्रु समरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकला भूतप्रेत प्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकला विषहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकला संपदकाया स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकला जन वशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पूर्वाकापि मुखे सकला शत्रु समरणाय स्वाहा।
ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलाभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलाभिसहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलसम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पूर्वाकापिमुखे सकलशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलभिसहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलसम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पूर्वाकापिमुखे सकलशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलभिसहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकलसम्पदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकलजनवशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पूर्वाकापिमुखे सकलशत्रुसमरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकलभूतप्रेतप्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पञ्चवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकलभिसहरणाय स्वाहा।
ॐ नमो भगवते पंचवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकला संपदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकला जन वशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पूर्वाकापी मुखे सकला शत्रु समरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय दक्षिणमुखे करलावदनाय नरसिंहाय सकला भूतप्रेत प्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकला विषहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकला संपदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकला जन वशीकरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पूर्वाकापी मुखे सकला शत्रु समरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय दक्षिणामुखे करलावदनाय नरसिंहाय सकला भूतप्रेत प्रमादनाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय पश्चिममुखे गरुडाय सकला विषहरणाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय उत्तरामुखे अधिवर्हाय सकला संप्रदकाय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचवदनाय ऊर्ध्वमुखे हयग्रीवाय सकला जन वशीकरणाय स्वाहा। पंचमुखी हनुमानजीर এই স্তুতি মন্ত্র প্রত্যহ 21 বার শ্রবণ করার ফল কি? শত্রুর উপদ্রব প্রশমিত হবে, ধন ঐশ্বর্য ইত্যাদি প্রদান করে এই মন্ত্র। যে কোনো রকম নেগেটিভ এনার্জির প্রভাব থেকে রক্ষা করে। এছাড়া যিনি এই স্তুতি মন্ত্র নিত্য পাঠ অথবা শ্রবণ করেন তার মনের সমস্ত বাসনা পূর্ণ হয় হনুমানজির কৃপায়। তাহলে চলুন হনুমানজির প্রিয় ভক্তগণেরা আমরা প্রত্যহ এই শক্তিশালী মন্ত্র শ্রবণ করি এবং হনুমানজিকে আমরা আমাদের সমস্ত দুঃখ কষ্ট আকাঙ্ক্ষা ইত্যাদি জানাই এবং হনুমানজি চরণে শত কোটি প্রণাম জানাই। जय श्री राम, जय श्री राम, जय हनुमान, जय हनुमान, जय बजरंगबली महाराज की जय।